सकत हो, और खिचड़ी भी आ चुका है, देख सकत हो। अब हमन खिचड़ी भात खाबो यहाँ, देख सकत हो। खाथे, खाथे। वो कैसे करत? त संगवारी हो, यहाँ देखत हो आप मन, सोहारी रोटी बनत हे, यहाँ दे चाची बनावत। अउ संगवारी हो, देख सकत हो, यहाँ बरा बर वहाँ दार पिसा गे हे, दही पीस के आनत हे, वहाँ दहन अब बरा डारही, अब ये दहन डलही अब। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं हूँ आप मन के राहुल, अउ आप मन देखत हो सीजी राहुल यूट्यूब चैनल। अभी मैं आए हूँ, अभी चलत हे दिवाली के त्योहार, और मैं अभी आए हूँ गाँव में। गाँव में जो कि आज हरे गोवर्धन पूजा, और गोवर्धन पूजा के आप जम्मो संगवारी मन ला हार्दिक बधाई और ढेर सारी शुभकामनाएं। तो आज हमन खाबो खिचड़ी, तो ये वीडियो वही वाला हरे जो कि अभी गाय मन खिचड़ी खावत हे, देख सकत हो अभी कोठा में बंधाए हे गाय मन ह। अभी एकर हाथ गोड़ ला धोही, मुंह कान ला धोवाही, और दो तीन ठन बइला अउ हे जो कि वो दहन हेबे हे, बंधाए हे। त संगवारी हो, अभी देख सकत हो खिचड़ी बर सब्जी तैयार हो गई, देख सकत हो आप मन। संगवारी हो, बरा बर प्याज कटत हे, देख सकत हो आप मन, यहाँ चाची काटत हे प्याज। त संगवारी हो, यहाँ देखत हो आप मन, सोहारी रोटी बनत हे, यहाँ दे चाची बनावत हे, यहाँ देख सकत हो आप मन, वहाँ तेल में एकदम डबकत। अउ संगवारी हो, देख सकत हो, यहाँ बरा बर वहाँ दार पिसा गे हे, दही पीस के आनत हे, वहाँ दहन अब बरा डारही, अब ये दहन डलही अब। त संगवारी हो, देख सकत हो, अभी पूजा के टाइम हो गए हे, ओमे यहाँ दहन नारियल पानी सकलत हे, दहन अउ दू ठन नारियल हे, ओमे पानी फिर डालहूँ, देख सकत हो आप मन। देखो भाई। त संगवारी हो, हमन अभी यहाँ गोवर्धन पूजा के टाइम हो गया और गोवर्धन पूजा करत हन, देख सकत हो। ओकर बाद खवाबो हमन खिचड़ी। गाय मन भी इंतजार करत हे, यहाँ भूखा हे। हाँ, ये दे। हाँ, तो ये दे, हो गया, हाँ, पानी में चुले। गोवर्धन पूजा हो गया। ले, पप्पी ले दे, पप्पी। वाह। त संगवारी हो, पूजा हो गई, देख सकत हो, और खिचड़ी भी आ चुका है, देख सकत हो। अब हमन खिचड़ी भात खाबो यहाँ, देख सकत हो। एकर बाद अउ पोरसना ही, और ये दे गाय मन भी भूखा है। चलो, अब बने रहो इधर। दू ठन बइला रहिस, पाँच। खाथे, खाथे। वो कैसे करत? त संगवारी हो, देख सकत हो यहाँ। चलो। राना पोरसना देबो। कैसे नहीं खा छुआ का? कंची खींचे। त संगवारी हो, देख सकत हो, ऐसे खावत हे खिचड़ी। मोर बर भात ला मत करना ते हम। अरे, गौर सिंह ला लेके जाए रहू त हम यहाँ पाछू कथे। गौर सिंह तबला बजाही। हाय दोस्तों। अउ सरवन ह पेटी ऐसे कथे। हम लोग खा रहे हैं। लग रहा है ना? का? का खात हस दादू? भात। का भात? भात नहीं हो, खिचड़ी। गाय, खिचड़ी। त देख सकत हो, हमर यहाँ गाय खावत। बछरू, बछरू। अउ खा ले, अउ खा ले। जाके देखत हूँ, नहीं खाऊं। खवात तहन पेटी बा। त हमन खाबो। तहन त संगवारी हो, देखत हो, जैसे कि आप मन ह, हमर गौ माता मन ह खिचड़ी खावत हे, ओकर साथ हमन भी खावत हन, देखत हो आप मन तो। त ये वीडियो बनाए हन, देखत हो आप मन थोड़ा से और देख लो। और ये मोर बहन यही सब ले ज्यादा खिचड़ी भात खाथे, और मोर मम्मी तो बहुत ज्यादा खाथे, लेकिन मम्मी नहीं आए हे, तो यही मन ह देखत हो आप मन वीडियो में। त संगवारी हो, जैसे कि आप मन देखत हो, हमन ह खिचड़ी खावत हन गौ माता के साथ, और पूरा मैं बस नहीं, पूरा परिवार खावत हन, हमन देख सकत हो यहाँ पर, देख सकत हो आप। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज की वीडियो यहीं तक, और कैसे लगिस वीडियो ला कमेंट करके जरूर बताहू, और मिलथन नेक्स्ट इंटरेस्टिंग वीडियो में। और चैनल में नया हो तो एक बार सब्सक्राइब कर दे रहो। तब तक ले जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मिलथन नेक्स्ट वीडियो में।